देवी मानवदयन्त देवास्तां विश्वपुत्रां प्रचोदन्ति जय अन्नपूर्णा समेत काशी विश्वेश्वर भगवान की जय। ओम अस्तु बलं चन्द्रबलं देव विद्याबलं दैवबलं तदेव नमस्करामि। यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भूतिर्भुवने देवकृष्णमा सुमृते सकलकल्याणे भाजनं यत्र जायते पुरुषस्तमयं नित्यं व्रजामि। मां भूयो भूयो नमाम्यहं सुमुखचेकदन्तस्य कपिलोकजगन्निका लम्बोदरस्य विकलो विघ्नराजो गणाधिपः गोमकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः नमोस्तुते लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वरी वसिष्ठाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः। भर्गो विष्णुभौ माघमासे कृष्णपक्षे त्रयोदश्य कर्णचतुर्दश्यायां वासरावासरे भृगुवासरे शुभवासरे शुभनक्षत्र शुभयोग शुभकर एवं विशेषण विशिष्टायां शुभतिथौ अस्माकं कोणे सह गुरुगणपति पूजा तदग्रत्वेन कलशालान्तर्गच्छे कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रित कुक्षौ संकराः सर्वे सप्ततीयो सुधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो दर्पणा अंगैः सहिताः सर्वे समाश्रिता अत्र गायत्री सावित्री देवपूजार्थं कृतक्षयकारणः समाभ्याभ्यन्तरशुचिः इति स्नानशुद्धिरस्तु भवतो ब्रुवतो श्रीमहागणपतिभ्यां ओम गणानां उत्सवतो गणपतिर्जगति गणपत्यावाहने विनियोगः ओम गणानां गणपतिं हवामहे रविन्द्रवीणामुपविश्रमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतिहारश्वतं मोक्षिभिस्ते प्रसादनं महागणपतये नमः इति ध्यायादिध्यानं समर्पयामि आसमयामि आसनं समर्पयामि पादमुपाभ्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखाचार्यं समर्पयामि उपचारिकेन स्नानम् स्नानवोज्जेदधातुना महेरणाय चक्षुषे योगस्य तमोसः तस्य भागे देहनामुदतीरतः शिक्षाय आपो जनयदाचकः श्रीमहागणाधिपतये नमः। स्नानं समर्पयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि अभिवस्त्रार्थमक्षरार्थमर्पयामि समर्पयामि ओम समर्पयामि पुष्पिणे ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विकटाध्यक्षाय नमः ओम बालचन्द्राय नमः गजाननाय नमः ओम क्रतुण्डाय नमः ओम श्री सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्री महागणाधिपतये नमः। परमात्मने त्राहि मां नरकाद्घोरादि अकडने सुसंयुतम् आग्रे सर्वदेवानां स्तोपोऽयं प्रतिगृह्यताम् दीपं प्रवक्ष्यामि देवाय परमात्मने त्राहि मां नरकाद्घोरादिज्योतिर्नमोऽस्तुते धूपमाघ्रापयामि साध्यवर्ति संयुक्तं वञ्जनायोजितं प्रियं भक्त्या दीपं प्रवक्ष्यामि देवाय परमात्मने त्राहि मां नरकाद्घोरा పెట్టడం లేదు
రాహి మాం నరకాద్ఘోరా దివ్యజ్యోతిర్నమోస్తుతే ధూపమాఘ్రాపయామి దీపం దర్శయామి సాధ్యం విభక్తి సంయుక్తం మల్లికార్జునం ప్రియం గృహాణమంగళం దీపం త్రైలోక్యం శిబిరాపః భక్త్యా దీపం ప్రేక్షామి దేవాయ పరమాత్మనే దీపం దర్శయామి ధూపదీపానాంతరం నైవేద్యం. जय बोलो शंकर भगवान की ఫలాపుష్పాయ పుష్పిని బృహస్పతి ప్రసూత వచ్చింది తెచ్చిండ్రు కదా అది. ఓం భో స్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ సత్యవర్తేన పశ్యంచామి ఓం ప్రాణాపాన ఉదార సమానాయ స్వాహ నారికేల నూతన తాంబూలం సమర్పయామి హిరణ్యగర్భగర్భస్థమేవబీజం విభావసు మహాగణపతి దేవతాభ్యో నమః ఇతి హేయం మహాగణపతి దేవతాభ్యో నమః హిరణ్యగర్భ సమర్పయామి విభావసు అనంత పుణ్యఫలదం మంగళనీరాజనం మే కర్పూరం. ప్లేట్ తీసుకోపోండి బ్రహ్మణ ఉపహరది ఏకదైవ యజమానో ఆయుస్తేజో ఆవహతే ధన్వానా గురువానా చిరమాత్మనః వాసా గుమ్హే శ్రియమావహ అన్నపానేతి సర్వదా తతో మే శ్రియమావహ. జై గజానన భగవానికి జై. నిర్విఘ్న సమావాప్యర్థం గణాధిపతి పూజాం కరిష్యే మంత్రపుష్పం ఓం నిశ్చీత గణేష్ ఉద్వామాదాయ హస్తాయ ప్రీత్యర్థం మంత్రపుష్పం సమర్పయామి. ఓం వక్రతుండ మహాకాయ కోటిసూర్యసమప్రభా నిర్విఘ్నం కురు మే దేవ సర్వకార్యేషు సర్వదా. శ్రీ మహాగణాధిపతి దేవతాభ్యో నమః వాహనాది పూజాం సమర్పయామి. అందరూ కూడా చెప్పండి. వక్రతుండ మహాకాయ సూర్యకోటి సమప్రభ నిర్విఘ్నం సర్వకార్యేషు మహాగణపతి ఏ నమః. దేవతాభ్యః సుప్రియతా వరదా భవంతు. జై గజానన భగవానికి అక్షరాం పరికల్పయామి. ఇంకా కట్ చేయనుకోని వైకుంటాయి కానీ హస్తే సూత్రబంధనాన్ని కరిష్యే రక్షాబంధన సుముహూర్తమస్తు కుంకుమాన్ ద్రవ్యాణి సమర్పయామి. ఆ బోధిష్టామయో భూనా తాన ఓజ్యదధాతన మహేరణాయ చక్షుషే వ్యోమస్య మోదసః తస్య భాగం గతిమాగ్రహ తస్మాదరంగమాపోదనేర్భావనః రక్షాబంధన సుముహూర్తమస్తు సూర్యాదీనాం గ్రహాణాం గ్రహాణాం అత్యంతాన్ పూజితావసిద్ధిరస్తు. अस्मिन् ग्रामे काशी विश्वेश्वर स्वामी देवालये शिवरात्रोत्सवकाले रक्षाबन्धन सुमुहूर्तमस्तु. अर्चत प्रार्चत प्रियमेधा स्वच्छता चन्दपुत्रकाम् उदपुरण्ड कृष्णोच्चतां फलं मनोरथफलं पुत्रपौत्र प्रवर्धनं यस्मात् तस्मात् शुभं वेश्च मनश्शान्तिं प्रयश्च मे. प्रवर्धनं यस्मात् तस्मात् शुभं वेश्च मनश्शान्तिं प्रयश्च मे. येन बद्धो बले देवो दानवेन्द्रो महाबल बध्नामि दक्षिणहस्ते. రమ్మనమ్మా ఇక్కడనే ఉన్నారు కదా అయ్యో తయారు చేసిరా. ఏన బద్ధో బలే దేవో దానవేంద్రో మహా ఇక్కడనే వస్తారు. ఏన బద్ధో బలే దేవో ఏన బద్ధో బలే అక్కడ ఉంది కొబ్బరికాయ తీసుకొని రా అట్లే అక్కడ ఉంది చూడు. బధ్నామి దక్షిణ హస్తే స్తోత్ర బంధనాని येन बद्धो बली देवो दानवेन्द्रो महाबल बध्नामि दक्षिणहस्ते सूत्रबन्धनानि करिष्ये. अर्चत प्रार्चत प्रियमेधा स्वच्छतार्चन्दपुत्रकां बुधपुरण्डदृष्टवर्चतां शुभं वेश्च मतशान्तिं प्रयश्च मे. ఫోటోలు బాగా తీ వాళ్ళందరూ వాళ్ళ రాలేదన్న ఇంటిపోయినాకంటే ఇప్పుడు ఆయన కూడా ఒక్కడే వచ్చి నువ్వు పోయి అక్కడ కూర్చుంటావు కానీ అనాలి.
कृष्णापति नवपति बभूषे सहस्राक्षर परमे व्योमन् ओम सर्वमंगलमांगल्ये सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते श्री महागौरी देवताभ्यो नमः आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयोद्यं समर्पयामि ओम शन्नो देवी रविष्टवन्तु भवन्तु धीमयः शन्नो रविष्टवन्तु रुद्रमः योगोनाथानोज्यदातना महेरणाय चक्षसे योमस्य वदमोदसः तस्य पादे देवशतिर्योमात्रः तस्मादरङ्गमा भोजने राजनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि गौरी देवताभ्यो नमः आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोपाद्यस्य गुरुजायकस्नानं समर्पयामि आयने देवरायणे दीपारोहन्तु पुण्डरीका हरिद्रसेवे गृहे हरिद्रादिचूर्णं कैलासवासिनी देवी कस्तूर्तिलकाधरी माल्यां कुङ्कुमान् गौरी कुङ्कुमान् धारयिष्यामि पुष्पैः पूजयामि चामन्तिका वक्रचम्पकरवीरैर्जातदानपुष्पमीवं प्रवाळ तुलसीदलमालिकानि पुष्पाणि आरामपुष्पाणि मनोहराणि सुवर्णपुष्पाणि तुलासेतानि त्वां देवदेवतेश्वरीं पुष्पाणि पूजयामि ॐ गौर्ये नमः महालक्ष्म्ये नमः महाशक्त्यै नमः महादेव्यै नमः सर्वसिद्धिदात्रे नमः मुक्तिदात्रे नमः अनघाय नमः चामुण्डे नमः चण्डी नमः आरोग्यभाय नमः ज्येष्ठदेवताय नमः दीप्ताय नमः लोकशोकविनाशिन्ये नमः दुःखनिवारणे नमः सर्वजगन्ने नमः जगद्रक्षकाय नमः जगत्पत्ने नमः जगत्पुत्रिणे नमः कृष्णे नमः गौर्यै नमः कालरात्रे नमः महाकाल्ये नमः महाजिते नमः महाकायाय नमः महोतमसे नमः बुद्धिदात्रिणे नमः क्षेमकरे नमः प्रलयङ्करे नमः वरारोग्ये नमः विराहि नमः सर्वैश्वर्यकारणाय नमः महालक्ष्मी महासरस्वती महादुर्गा सर्वगुणे हर नैवेद्यं मध्ये मध्ये उदकपानं समर्पयामि श्रीमन्मः गौरी देवता सुप्रियता सुप्रसन्ना वरदा भवतो अथो श्री आदित्य नवग्रहा देवताभ्यो नमः मध्ये ओम मेधी मध्ये रत्नकमले कर्णिकाया मला सप्ताश्वत्पूर्णवश्लोकनामप्रवक्षन्ते रकेन सरितावधेन देवो यज्ञोहानि पश्यन् लखे उत्तराकारणमण्डपे सूर्यग्रामावाहयामि गोधूमश्चनान्योपलेः सूर्यग्रामावाहयामि ओम सूर्याय नमः ओम सूर्यग्रहप्रतिष्ठां करिष्ये दोतानि पूजयामि अग्निर्मूर्धा दिवतगुप्तदे पृथिव्यापारेतां जन्मनः अग्रग्रहं सागं सायुधसवाः सशक्ति सपुत्र सपरिवार समेतं ग्रहमण्डलप्रवेष्टेऽस्मिन् ग्रहे सूर्यग्रहस्य अन्ये विभागे त्रिकोणाकारमण्डपे स्नापयामि पूजयामि उद्भूतं समस्वाग्नेतिथ्यमस्तु सपत्नीपुत्रपरिवार समेतस्य ग्रहमण्डलप्रवेष्टेऽस्मिन् ग्रहे सूर्यग्रहस्य ईशान्यविभागे सर्वाकारमण्डपे बुधग्रहमावाहयामि स्नापयामि पूजयामि ओम बृहस्पतिर्धन्या कृतमाजनेषु धीमया वत्ससाय स्वाहा देवगुरुं सपत्नी पुत्रपरिवार समेतस्य ग्रहमण्डलप्रवेष्टेऽस्मिन् विकरणे सूर्यग्रहस्य उत्तरदिग्भागे दीर्घचतुरस्राकारमण्डपे देवगुरुं बृहस्पतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि शुक्रग्रहान्यज्योरोपेभ्यान्यज्योरोवासिः शुक्रग्रहं सागं सायुधसवाहः सशक्ति सपुत्र सपरिवार समेतस्य शुक्रग्रहप्राग्दिग्भागे पञ्चकोणाकारमण्डले सूर्यग्रहस्य राक्षसगुरुं बृहस्पतिमावाहयामि स्थापयामि प्रदम्यामि एतादृश्य अभिमुखो वाचकम् सशक्ति सपुत्र सपरिवार समेत शनेश्वर ग्रहम् इति ग्रहमण्डलप्रवेष्टेऽस्मिन् ग्रहे पश्चिमदिग्भागे शनेश्वर ग्रहं तिलदानोपरि स्थापयामि पूजयामि कयानत्रेता भूता कल्पयन्तीनां कयायं गौचविश्रामिः राहुग्रहं साङ्गं सायुधसवाहन सभायदिग्भागं ध्वजाकारमण्डपम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहु केतवे नमः आदित्याय नवग्रहदेवताभ्यो नमः ध्यानमावाहनं पूजां समर्पयामि स्नापयित्वा स्नानं समर्पयामि गन्धपुष्पमाल्याक्षरां समर्पयामि राहुग्रहदेवताभ्यो नमः केतुग्रहदेवताभ्यो नमः इति सर्वोपचारपूजां समर्पयामि आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहु केतवे नमः आदित्याय नवग्रहदेवताभ्यो नमः ध्यानमावाहनानि पूजां समर्पयामि हरिद्राचूर्ण संयुक्तम् अक्षरान् समर्पयामि
पुष्पाणि पूजयामि ओम गणपतां समर्पयामि कृष्णपवित्रार्थं हरिद्रातुकुमोक्तं सुगन्धद्रव्यां समर्पयामि आदित्याय च रमाय मंगलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यः राहु केतवे नमः आदित्याय नमः देवताभ्यः सुप्रेता सुप्रदन्ना वरदा भवतु आदित्याय नमः देवताभ्यः नमः ध्यानावाहनानि पूजां समर्पयामि आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनि भिक्षा राहु केतवे नमः ओम सहस्रशीर्ष पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमि विश्वदौर्वाच दिशाकुलं पुरुष येने दक्षर्वं भूतं क्षपव्यं उदावृतत्वशेषानाय धन्येनाधिरोहति वेदावारस्य महिमादोषायां च पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य अमृततिः त्रिपादुर्भो वेदपुरुषः पादोस्येह भवतुः ततो विश्वकामदोषा समानजने भीतस्मात् विराजयताज्ञानो पुरुषः सजातो अत्यल्पति परिकुटः पूर्वतदस्य द्वैष्यः मध्यां शूद्रो जायत चन्द्रमामनसो जाता चक्षुसूर्यो जायत मुखार्धश्चाकृष्णो समर्थता मध्यां भूमिर्दिशस्तोत्रा तथा लोका कल्पय आदित्याय नवग्रहाय इंद्रमोविश्वतं परिमावः जनेभ्यो अस्माकमस्तु केवलः इंद्राय नमः प्राग्लोकमार्गमावाहयामि अग्निदूतं वृणीमहे परन्तः दशलोकमार्गमावाहयामि कृष्णपरापरात्रिशासक नैऋत्यालोकमार्गमावाहयामि एकपदी चतुष्पदी अष्टापदी नवपदी विभूषि सहस्राक्षरमावाहयामि ओम क्षेत्रस्य बदलामयमिते नमयामहि कामस्वपुरुष इत्यानां क्षेत्रमदाय सोमाय मंगलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यः इंद्रादिक्पालदेवताभ्यो नमः प्रथमाग्रगणोताभ्यो नमः मण्डले आवाहय पूजा समर्पयामि सलहं शान्तिरथमधुद्रब्रह्मणाभद्राधत्वारयामसि आकलशेषु धामसुदेव षष्ठिदेवोत्तरदेव्येष वर्तते हिमाग्ने गङ्गे यमुने सरस्वती शुचित्रे सोमस्ता भक्ष्या स्वस्तिरभ्युन्यासेत्यर्थं स्वस्ति भवतो भवतो ऐश्वर्ये स्वस्ति भवतो भवतो ऐश्वर्ये स्वस्ति అందరూ అమగామి నాన్నగామి గురువులను సహాయం చేసిన వాళ్ళను అందరినీ కూడా తప్పుకోండి మనసులో మీకు ఎవరైనా మేలు చేసిన వాళ్ళని కూడా తప్పుకోండి మాతృదేవోభవ పితృదేవోభవ ఆచార్యదేవోభవ సదృశమంజలి శిరస్సాధాయనే శ్రీ విష్ణు విరాజిత సోమరస్య వస్తు అందరూ కూడా అనండి అస్తు సోమరస్య అస్తు శ్రీ అస్తు శ్రీ అస్తు శ్రీ వర్షం సంపూర్ణ వస్తు ఫలాన్ని గోబ్రాహ్మణేభ్యం శుభం భవతు స్వస్తి భవంతో భవంతో ఈక్షానాం బహిర్దేశే అరిష్ట నిరసనమస్తు యత్పాపం ప్రతిహతమస్తు నైవేద్యాం శిక్షయేక్షామ్యంతు ఘోరారిషామ్యంతు శివా ఓషధయస్సంతు శివా వనస్పతయస్సంతు అహోరాత్రే శివే స్యాత్తు తాయేతాయవ నక్షత్రాణీనాం ఆదిత్య పురోగ ఋషిగణా ప్రియంతాం వశిష్ఠ పురోగ ఋషిగణా ప్రియంతాం బ్రహ్మ పురోగ సర్వే వేదా ప్రియంతాం విష్ణు పురోగ సర్వే దేవా ప్రియంతాం బ్రహ్మ చ బ్రాహ్మణ చ ప్రియంతాం ब्रह्मा विष्णु महेश्वर प्रियता स्वामी सत्यायताष्टसन्तु ओम शांति भद्रकर्णे विष्णुयाम देवं ब्रह्मक्षवेन्द्र हरिरंगेत्वात्मो दीपंताय भवन्तु जीवसे दीर्घायुत्वा वक्षसे उदे कीरान्मध्यमर्त्यज्यो हमेवि यात्रे द्वेषोऽस्मस्तु देवजाते कोर्वत्वमस्यामषणो पुत्रं निर्मत्त कोमत्व प्रयत्नं स्वस्ति स्वस्ति सिद्धा वेषा प्रजावायुधनञ्च स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु स्वस्ति पुण्यावाचरत्वजलग्न यजमानमनोत्साहपरिमितैरण्यं देवः सम्प्रदते नमः स्वस्ति भवतो भवतो आयुष्मदे स्वस्ति उद्धादेव सगुणे सामकायसि ब्रह्मपुत्रेण समाशिषंससि पुरुषेव वा देशिष्वतिन वेदेश्व गुणेन धर्मापदा विष्णुभोस्य गुणे पुण्यमापदा याज्यायां लक्ष्मे तत्त्वत्पुरुषेषु दृश्यति यदा वै सूर्ये नक्षत्रं विद्युत्तानि विज्ञां पश्चात् तानेतानि नक्षत्राणि सोमाय स्वाहा ఫ్లెక్సీ ఫోటో పంపిస్తారు జర వాట్సాప్లో ఎడిటింగ్ చేయించుకో జర गणपति
पमस्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोदहस्ते साधनाय स्वाहा कविं कवीनामुपमस्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोदहस्ते साधनगं स्वाहा जनं मे वशमाधाय स्वाहा लक्ष्मी गणपतये तन्नवमा ॐ गं गणपतये सर्वजनं मे वशमाधाय स्वाहा लक्ष्मी गणपतये तन्नवमा ॐ गं गणपतये सर्वजनं मे वशमाधाय स्वाहा ॐ गं गणपतये सर्वजनं मे वशमाधाय स्वाहा लक्ष्मी गणपतये तन्नवमा या रमलय षड्गं गणपतये स्वाहा या रमलय षड्गं गणपतये स्वाहा गं गणपतये श्रीलक्ष्मी सर्वजनं मे वशमाधाय स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ऋषे तदङ्गत्वेनार्च नवग्रहादेवताभ्यो नमः आकृष्णेन सदा वर्तमानो निवेशेन अमृतमच्चन्द हिरण्येन सवितारदेवो यादिभुवनानि पश्यन् स्वाहा सूर्यग्रहाय नमः आकृष्णेन सदा वर्तमानो हिरण्येन सवितारदेवो यादिभुवनानि पश्यन् स्वाहा सूर्यग्रहाय नमः आकृष्णेन सदा वर्तमानो हिरण्येन सवितारदेवो यादिभुवनानि पश्यन् स्वाहा सूर्यग्रहाय नमः आकृष्णेन सदा वर्तमानो हिरण्येन सवितारदेवो यादिभुवनानि पश्यन् स्वाहा अधिदेवता प्रत्यग्ने थोरपुणे महे होतारं नरनमः सेके सुकृते स्वाहा सूर्यग्रहस्य नमः गौरी मानसरातक्ष देवैश्वरिका दशपदे श्रावणे स्वाहा अधिदेवता प्रत्यदेवता सूर्यग्रहाने नियोगः आप्याय सुसमे करे विश्वस्वमपुण्यं मामावाद संगधे सिद्धकर विश्वाले स्वाहा जगद्ग्रहाय नमः आप्याय सुसमे मामावाद संगधे स्वाहा जगद्ग्रहाय नमः आप्याय स्वाहा जगद्ग्रहाय नमः स्वाहा रुद्राय नमः रुद्राय पागं रेदागं सुजन्मते स्वाहा अंगारग्रहाय नमः ओम शिवाना पृथ्वी भवानी रक्षरा देवी नमः अग्निधोतं प्रणीमहे होतारं तन्मयातमं आजयज्ञस्य सुपुत्रास्सा अग्निधोतं प्रणीमहे होतारं तन्मयातमं आजयज्ञस्य सुपुत्रास्सा अग्निधोतं प्रणीमहे होतारं आजयज्ञस्य सुपुत्रास्सा अग्निधोतं नमः देवता प्रतिदेवता सहित विद्रादि अतिपाद देवता नमः बहुवदृश्या अस्मापति नवपति बभूषि सहस्राक्षर परमेव्य स्वाहा गौरे नमः गौरी विमानसः गौरी नमः गौरी विमानसः देववती पदे सा चतुष्पदी अष्टावधी नवपदी बभूषि सहस्राक्षर परमेव्य स्वाहा गौरी द्विपदे सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षर परमेव्य स्वाहा गौरी द्विपदे सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षर परमेव्य स्वाहा गौरी नमः कपुराज प्रचेतसे विष्णुमा मोक्षे वासतलमृते स्वाहा रुद्राय नमः कपुराज प्रचेतसे विष्णुमा मोक्षे वासतलमृते स्वाहा रुद्रपूर्वात्मविव बन्धना
सिद्धिपुष्टिवर्धनो पूर्वारुतमिव बन्धनामृद्धर्मोक्षेयमृतं स्वाहा नमः ओम वात्सायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि ओम ब्रह्मणे नमः ओम हरे राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानमे स्वाहा श्री राम इनको डिस्को दे दिया इनको रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम ओम भो स्वाहा ओम भो स्वाहा ओम भो सत्सर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा उपकृत्या చూడండి ఒకసారి పట్టుకోండి ओम भोर भो स्वाहा ओम भोर भो सत्सर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम प्राणापानज्ञानदान समान ब्रह्मणे स्वाहा आज वैदिक चिंतन